जी बिल्कुल अव्हांखे ॿुधाईंदो हलां त मौसमियात खाते अगकथी कई आहे त सामूंडी तूफ़ान जेको आहे उन जो ख़तरो टरी वियो आहे, पर अञा ताईं जेका हवाऊं जेके आहिनि उहे हवाऊं बंदि आहिनि, जंहिंजे करे ख़ासि करे सिंध जी राजधानी कराचीअ में सख़्तु गर्मी आहे। गर्मी पद 38 खां 42 ते पहुचण वारो आहे। हिन वक़्तु असीं बलोच कॉलोनी पुल वटि मौजूदु आहियूं, जिते टाक मंझंदि जो इंतिहाई जेको आहे सो गर्मी आहे ऐं जेकॾहिं हवाऊं घुलनि थियूं त उहे हवाऊं बि जेके आहिनि उहे गरम हवाऊं आहिनि। मौसमियात खाते अगकथी कई त पहिरियों जेको सामूंडी तूफ़ान हुयो उहो हेॾां अचे पियो, पर हींअर 800 किलोमीटरनि जे फ़ासिले ते वञी पहुतो आहे, जंहिंजो रुख़ हाणे हिन असांजे तरफ़ न आहे, हुनजो रुख़ जेको आहे हाणे ॿिए तरफ़ मुड़ी वियो आहे, जंहिंजे करे 17 तारीख़ खां 20 तारीख़ ताईं जेका आहे सख़्तु गर्मीअ जो इम्कानु आहे। ईअं ई साॻी गर्मी रहंदी, जंहिंजे करे सख़्तु गर्मी हुअण करे शहरी जेके आहिनि मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर थी विया आहिनि। मौसमियात खाते इहा बि अगकथी कई आहे त थी सघे थो त शहर में बरसाति पवे। जेकॾहिं बरसातूं पवनि थियूं पियूं त शहर जा जेके 40 नाला आहिनि उन्हनि मां केतिरा ई बरसाती नाला जेके आहिनि उहे चोक आहिनि। सिंध हुकूमत तरफ़ां अञा ताईं के बि उहे जोगा उपाउ न वरिता विया आहिनि, जंहिंजे करे जेकॾहिं का बरसाति पवे थी त रोड रस्ता जेके आहिनि उहे पाणी हेठि अची वेंदा। हिकु तरफ़ माण्हू गर्मीअ में आहिनि त ॿिए तरफ़ वरी जेकॾहिं बरसाति पवे थी पई त माण्हू अञा ॾिठे अज़ाब में मुब्तला थी वेंदा। बहरहाल हिन वक़्तु सख़्तु गर्मी आहे। गर्मी पद जेको आहे 42 ते पहुचण वारो आहे, जंहिंजे करे शहरी जेके आहिनि या त थधी मशरूबात जी तरफ़ वञनि था पिया या त सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर थी वञनि था। जी।